डिंगल रसावल में आपरो घणेमान स्वागत। आज नजर करूं एक बात कोस। पुराणे समय री बात है कि एक बार एक मोटो तालाब, जिके में तरह तरह रा जीव जनावर रेवे, जलचर रेवे और बड़े प्रेम सूं रेवे। जिका में कछुआ कहियो, मगरमच्छ कहियो, मछले है, बुगला है कपरे आवे भक्ति करण, हंसां रा जोड़ा रेवे, कई तरीके रा जानवर रेवे। अर वो में हेक बुगलो कहत मु कह्यो ने, बुगला भक्ति जिका बुगलो जिको मच्छे खाए, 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 खाए बूढ़ो हुओ। अर बूढ़ो हुओ बुगलो तो उरे जची के वे चोंच भी कठी, हमें मच्छे तो पकड़ावे ही कोनी, ना ही पे जावे, नट करे झाले, एक आधी तो वो ही पेले छूटे भी जावे, चोंच में खाई जे कर जे नी। अर हमें बेचारो परेशान हुओ बुगलो। बुगले दीठो के हमें कई न कई स्कीम करनी पड़सी। है ने, बुगलो आयो जिको नदी रे किनारे और समुद्र रे किनारे वाले तालाब रे रोण मंडियो। डहे डहे रोण मंडियो, रोते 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 मच्छे आए भेळे वे, वाणी पूछ्यो हेंगे, वो हमें ना, भेळे भी कछुओ आयो, उहाँ पूछ्यो हेंगे के देखो, बुगला बाबा थे बा रो क्यों हुआ, की तकलीफ हुई थनो, एड़ो की दुख पड़्यो? तो के दुख री तो मत बात पटे करो। मने आज एक हुगनी एक एड़े एक समाचार दीना है, और एड़ो एक योग आयो है, जिके मने ये लागे कि 10 साल मेह हुआ कोनी। जदे वो केकड़ो फिरतो आयो, केकड़े ही कह्यो कि बा दियो खबर, मेह हुआ कोनी, पछे मरो कोनी वापे, पाणी में कोकर रहियो। तो पाणी में रही, उए वास्ते मने रोणो आवे, ए है जीव जनावर मौज है कि लाई ता बेचारा हाथों मोटा कीड़ा, ए बछले, ए बेचारे, ए है, ई महीने रहण वाला छोटा मोटा सांप है, परडोटिया है, एड़ा है, छोटा मोटा जीवड़ा है, है, मैं हाथों पालिया हूँ। और हमें जरा इयां रखी वाल ही 10 साल में नहीं, वो दरिया पाणी तो हुकसी, और ये तालाब में इयां जीवा वाले कमोत अकाल मृत्यु हो जाही। और ये हिसाब में मने रोणो आई रही है। तो के हमें की करनो? तो हमें की करो कि हमें कोई बीजे तालाब री खोज करो। तो मच्छियों कह्यो कि मोरे कोई पंखो है कोई, तो मैं हम तालाब जाए को कोई मेल मरियो ई जगह। तो के अभी तो थे छोड़ो, मैं हूँ कोई विचार करो। हमें आप कह्यो कि एक ही जगह ने एक या महीनो 4 कोह माथे ने एक डूंगर रे पेलोड़े पाहे ने एक मोटो तालाब है, जिके में पाणी मळे घणो है, उरे पाणी कदी हुके ही कोनी। तो के ए वे तो बस मनो ले जाओ जी। तो के ले जाओ। हमें वो बुगले दीठो के ठई भी आए बस में ना। हमें बुगलो की करे के या में एक मछी ना पकड़े चोंच में ना, या में ले जावे जको मोटो है, डूंगर हागेड़ो है, वो डूंगर माथे ने पाठे री चीताल है, वो चीताल रे माथे जाए जोर पटके, पटकते ही वो मछली आप बिखरे है की बावड़ी, मरे पी बिखरे, और पछे वो मांस वाले वाले खावे और आड़ी खड़े एक पाए नौकी छोड़े। हमें एक क्रम बणियो, एक ही जाए छोड़े आवे, बीजोड़ी मछली के मना पेल छोड़ सके, ना ना बारी बारी में हेंगो छोड़ियो। तालाब पाणी घणो है। ये जिते तक पाणी पड़्यो है, उते तक थाने कोई तकलीफ आण दियो कोनी। हाँ, हालो। हमें वो एक एक मच्छी ने ले जावे, और वो जात हूँ वो चीताल माथे ने पटके, पटकते ही मच्छी बाटी टूटे है, कण कण वे, और वो पछे वा बना, वो गठोड़ी चोंच में ना, ले मड़ाक, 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 आंखें मीचे खाता। हमें वो बुगले एक क्रम बनायो, करते करते खाहे मछलियां ले गयो। हमें वो केकड़ो आयो, केकड़े कह्यो कि देखो थानो पेल दूं, मैं कह्यो तो कि भाई ये मत ले जाण रो तरीको बतायो तो मना ले आलो। हमें वो हो एक मछली हुई खादे, केकड़े कह्यो हूँ आली। तो दे बुगले दीठो के मच्छे तो दिहाड़ी खावो। आज केकड़े रो टेस्ट जो आलो केड़ो हुए, केड़ो खाटिया मसाला हुए, बढ़िया केड़ो हुए। हमें वो केकड़े ना छाड़ियो, बंधियो गले रे, और केकड़े आपरा पंजा भीड़िया। और हमें बुगलो उड़ियो, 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 उड़तो, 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 हफा, फा, फा, दे डूंगर माथे। डूंगर माथे जाण मंडियो, उनका केकड़े दीठो, ए तो कोई तालाब भी तो कहीं दी है ही कोनी, ने की ले जावे। केकड़े आंखें फाड़े नीचे जोए जाए, हाडकियों रा ढुगला पड़्या है, मच्छियों रा। ओ, केकड़े दीठो, ये री दीठो हिसाब किताब। केकड़े कह्यो, बा दियो खबर के ले जाओ? तो के कहीं कोनी, हमें त्या तू ही ये देखे, अड़के पड़े नहीं, यो भेळो है। तो कह्यो, हाँ, तो हाँ। बा, मैं थे किए जको घणे किए, पण हमें आज थारो आज छेलो दिन है। तो तू की करी? तो के थे हालो दीजा ठा पड़े। हूँ हेणा घड़ी बुगला गयो, हूँ हेणा घड़ी कनाई चीताल मार पटका, पटकते तू बखरी वो, वेर बाद मेरे ताल हूँ खाई वो। काल जो तो ना वे खाई, आ टेस्ट आही अणु तो। मच्छे दिहाड़ी खाओ, केकड़ो आज खाओ। ठीक है, केकड़े का रंग है थाना, धन्यवाद है। ते इत्ते मच्छियों ना खादे पे। हमें वो केकड़े की गियो के नहर महीना पंजा हागड़ा भीड़िया। बुगलो हुई जगह ने हफा फफा करते पांख ढीली छोड़े, ने खिरियो हुई बस चीताल माथे। अन केकड़े आपरे दांता महीना, पंजा महीना वीरी नह पाटी ली। अरे बुगले ने उची हतो राम गियो, बुगला बाबूजी खत्म। हमें बुगलो जी बा पड़्या है, ए ना हती ओ ले आयो, पाछो दौड़तो दौड़तो केकड़ो वो तालाब में आयो। तालाब में आने वो पूछ्यो के दियो खबर बा के, बुगलो बा के? तो के बुगलो बा ना आवे, कबू कोई आवे, ऐसा ना है बुगले बा री है। तो मारिया कोकर बुगले बा ने? तो मारिया की बुगलो बा ने वो ले जाए मच्छियों हेंगों ने मारिए भी। ये हम ले जाता कोई तालाब में को ले जाता नी के मच्छियों ने जाए ने होरे राखो चीजां बाड़े, जी बचे उमारो। ओ आपरे जी हारू करता बुगलो बा। ओ आप ले जाए ने हेंग मच्छियों ने पूरे किए, मने यो ले गया था, आज आप जने के साड़ू चरकोण हावळ करो भी। अरे ये हिसाब में वो ले गया था, और मैं नह बाडे में हेंगर बुगले रो कियो हत्यानाश, ए बुगले री नह पड़ी, थे बैठा रहो, काळ पड़े तो कई कोनी वे, बुगले री चाल हती। अरे बुगले री चाल मछलियों ने ठा पड़ी के बेचारे गे जो गे, अरे लारले पंखियों आपरे जो होता है, जल रा जीव हता, वो आनंद कियो, मौज कियो और बात आपरी पूरी हुई।